राम राम जी सारया ने, और सारे ठीक हो जी? बताइयो जी कमेंट में, सारे ठीक ठाक होगे? उम्मीद करां जी सारे ठीक होने चाहिए। आप ठीक हो जी? आपके साथ हम ठीक हैं। तो आज लाग रही हूँ जी मैं छो छो में काम में। आपने दिख भी जागा कि हाँ भाई, इतनी जल्दी जल्दी काम करण लाग रही है, तो मैं छो छो में काम करण लाग रही हूँ। पता ना, बाहर यूं ही बैठे थे, सारे बैठे थे, मन्ने यूं बार बार यूं कहें, "जा काम कर ले, जा काम कर ले।" भाई खाणा वाणा मैंने बना दिया था, आपने रसोई दिखने लग रही होगी कि हाँ भाई आटा वाटा लग रहा है, बर्तन इधर उधर हैं। तो सारा परिवार बैठा था, मैं भी बैठ गई, सोनल भी और मम्मी भी बात के साथ यूं रहें, "जा ना अपनी रसोई साफ कर ले ने, जा ना अपनी रसोई साफ कर ले ने।" तो पहले तो मैं कुछ ना बोली, मैं ठीक है भाई चलने दो। फिर सिर होगी, "इतना टाइम हो रहा है, जा, इतना टाइम हो रहा है, जा।" फिर मैं गुस्से में उठ के आ गई, मैं लो मैं नहीं बैठती थारे धोरे, मैं कहा जाके मैं अपना काम करूँ। ये मैं यहाँ आ गई भाई, गुस्से में लाग रही हूँ मैं काम करण। लेकिन एक बात तो है जी, जब गुस्सा आ रहा हो ना, चो उठ रहा हो अच्छे वाला, जब काम होया करे जल्दी जल्दी, है ना। बस फिर तो माइंड में वो बात तो गूंजे जा, देख मैं नहीं बैठण दी अपने पास, मैं नहीं बैठण दी अपने पास। क्यों सोनल ने झाड़ू पोछे का कर दिया था, अंदर बर्तन वर्तन धो लिए थे। ये जी मैं क्या करूँ, मन्ने खाली संडे ही मिल रहा है इनके पास बैठण का। फिर ये बात बात बताण लाग जा, इनके पास बैठ जा। जब मैं बात नहीं सुनूं तो फिर न्यू कह देंगे, "तन्ने तो किसे का कुछ पता ही ना रहता, तू तो इसी हो जाए जो इस तरह म्हारी है ही ना।" और जिस दिन बैठूं उस दिन ये बात नहीं बतावें जी, तो मैं क्या करूं? और पता है आपने, एक बात और बताऊं, जिस तरह आज मैं सूट डाल रही हूँ, आप बताइयो कमेंट करके कि सूट किसा लागे है। इसकी बाजू बाजू पे डिजाइन दिखता होगा आपने, है ना, लेकिन डिजाइन ना जी, वो मजबूरी है। पता है, ये जो गेट के ये हैंडल नहीं लगे जिन्हें पकड़ के गेट खोल्या करें, तो एक हैंडल यूं टूट रहा था, वो बहुत पैना था, आगे तो शार्प था, तो उसके पास से निकलण लागी ना, तो उसने ना मेरी बाजू या मतलब यहाँ तै ना काफ़ी सारी फाड़ दी, तो बीच बीच का पार्ट निकलवा के और नीचे वाला फिर दोबारा वापस जुड़वा दिया। तो मैं तो मना कर रही थी, मका मैं नहीं पहरूंगी सूट ने, मका अच्छा ना लागे। फिर सोनल ने बोली, "घर घर में किसे दे है, पहर ले।" लेकिन देख, आपने नहीं पता चल थी ना, अक भाई इस बाजू के डिजाइन में कुछ इसा भी है। यूं ही हो जाए जी कई बार, है ना, जिस तरह जल्दी जल्दी में सब्जी बनावे सुबह स्कूल में जाते हुए, हाँ, बहुत जल्दी जल्दी में सब कुछ गेरा फटाफट फटाफट और बना दी, इतनी टेस्टी बन जाए जी, बहुत ज़्यादा। और शाम के टाइम में बनाऊँ मैं, इतना टाइम लगा दूँ, इब ये कूट के, वो कूट के, पेस्ट बना के, और तब इतनी टेस्टी ना बने, तो वही बात हो जाए जी। कई बार है ना, मजबूरी का काम बहुत सही हो जाया करे। इब मेरे बर्तन आपने दिखते होंगे, सिंक भरया है, ठीक है, मेरा यूं ही तो मन ना करे था किचन में घुसण का। पहले तो ना सब बोले कि प्याज के, आलू के परोठे खिला दे, ये वो, मैंने सब तई खवाए जी, ठीक है। फिर मेरी रसोई में है ना, इधर उधर सब कुछ बिखर गया। जब वे तो बाहर बैठ के बात करण लाग रहे हैं इब, और मैं रसोई में भेज दी, चल भाई, मैंने यो स्लैब भी साफ कर दिया, गैस साफ कर दी, टाइल साफ कर दी, लेकिन अब बर्तना ने देख के इस तरह हो रखा है कि इनने कौन साफ करेगा। तो फिर भी चलो भाई, उठा लिया टोकरा टाकरा, मैंने अपने बर्तन जचाण लागी। और देखियो बर्तन के भाई क्या है, म्हारे तो है ना टिफिन जो है ना, लंच बॉक्स, मतलब आधे बर्तन तो वो ही हुए हैं हमारे जूठे। आप देखियो लाइन लाग जाएगी। और ये स्टील वाले तो है ना सारे बच्चे बच्चा के हैं, इनमें तो हमारा बड़ा का एक भी नहीं है। हाँ जी, तो ये भी ये बर्तन वर्तन मैं लाग रही हूँ गुस्से गुस्से में, बल्कि आवाज़ हो है ना तो ये बाहर बैठी बैठी पता है के कहे हैं, "फोड़ दे इनने, फोड़ दे।" फिर मैं कहूँ, मैं जान करके ना करती, बोले, "हाँ, हमने पता है तेरा छो बोल रहा है।" तो जी मैं के करूँ, वही बात है। और फिर पता है, करण लागी ना, ये टिफिन मैं यहाँ तै लेके चली गई। जब मैं किचन में घुसने लगी ना, तो है ना, इनमें से टिफिन गिर गया, वो भी अपने आप पे गिर गया। मैं ही सोची, भाई, एक ही साथ ले चालूंगी, तो टिफिन गिर गया। तो मम्मी ने कहा, "बेटी, ये यूं ना फुटे, इन्हें और ऊपर तै उठा उठा के पटक, जब फुटेंगे।" मैं कहा, "मम्मी, मैं फोड़ती ना, ये लाइन लग रही थी ना, इसलिए ये फिसल गए यहाँ तै।" तो जी, और सुनाओ। और जो इसके आगे मैंने क्लिप जोड़ रखी है ना जी, वह है मंगलवार की, और मैं उसको डालने नहीं पाई, पता नहीं एडिट करते हुए वो मेरी आंखों से इधर उधर कहाँ रह गई। और सोनल पता है क्या कह रही है, "अच्छा, मेरी वीडियो छोड़ रखी है, मेरी एडिट नहीं करी।" आज उसी ने याद दिलवाई मेरे को कि भाई, ये जो वीडियो है, ये रहती है, क्योंकि वो जो गुड़गामे वाली माता वाता थी ना, वह धोखी थी। तो इब आपने आगे जो क्लिप दिखेगी ना, वह मंगलवार की है। तो सॉरी, उसके लिए क्लिप रह गई थी भाई, लेकिन वही बात है, जोड़नी ज़रूरी थी। राम राम जी सारयां नै, और ठीक ठाक सो? तो यो है बे सुबह सुबह का टाइम, 9 बज रहे हैं और मंगलवार का है आज दिन। तो बे मन्नै कर लिया है व्लॉग स्टार्ट अपना, और बे इब दिखाऊंगी आपनै। काम कुम तो मन्नै कर लिया वैसे जो करना था, भगवान जी नै आज आधा करण दिया है, क्योंकि आज सुबह तै बारिश होण लाग रही है। बे उठे हैं ना जब तै बूंदाबांदी, मतलब बूंदाबांदी के, बूंदाबांदी तो ईब है, सुबह तो आच्छी ठाडी बारिश थी बे। और जीजी जाणी आले जा लिए, वो तो रुकै कोनी। स्कूल में जाण आले स्कूल में गए और बे ड्यूटी पे जाण आले ड्यूटी पे गए। हाँ, समर रह रहा है आज म्हारे घर में, क्योंकि समर के लिए बे स्पेशल ऑर्डर हो गए थे पापा के, कि बूंदा का टाइम है, बारिश का टाइम है, छोरा किते पटका पड़ जागा, इसे भारा भारा बैग हैं। तो बे पापा के ऑर्डर होए पाछे, और वो भी समर ताईं, तो बे कोई कुछ नहीं कर सकता। तो समर आज घर नै बोल मारेगा जीजी। और जीजी मन्नै न्यू मान लो काम सारा ए संगवा लिया है अपना। और ये देखो बाहर भी फिलहाल भी बूंदाबांदी चल रही है। देखो बाहर इबी भी बूंद है। मौसम में तो राहत मिली है बे, थोड़ी ठंड होई है, बढ़िया है बे, बरस जाएगा और तो और बूंदाबांदी हो जाएगी तो और बढ़िया रहेगा अपना, है ना। सब का हो गया होगा बे, तो मौसम ठीक। और बे ईब मैं करूँगी तैयारी, आज है मंगलवार, तो मम्मी नै कही है अक बे, वैसे तो म्हारा सांझ का प्लान था, मका ईब तो सब जा लिए, मका सांझ के टाइम में बना लेंगे। आज माता धोकी जागी बे म्हारे गुड़गामे आली, मतलब उड़ै जाकर ना धोक्या करें, लेकिन साढ़ का जो मंगलवार होवै है उसनै अपने आड़ै चुराहे चुराहे पै यूं माता धोकण की रिवाज होया करै बे गाम में। जो जेठ का था, संडे था, वो तो हमनै धोक लिया था रविवार, और बे साढ़ का होया करै मंगलवार, तो यो साढ़ का आखिरी मंगलवार है, इसके बाद तो सामण लाग जाएगा फिर। तो इस बात के मारे बे आज हमनै धोकणी है। पहला प्रोग्राम था शाम का, क्योंकि बालक बुलक भी आ जाते, सब इकट्ठे हो जाते, तो वे सब खा लेते। फिर मम्मी न्यू बोली कि सुबह सुबह ठीक रहेगा, इब धोक ले तू, घर नै तो है इब, और काम भी तेरा निमटा रहा है, बालक स्कूल में जा लिए, तो इब कर करा दे। मका ठीक सै, तो मैं इब कर दूंगी। मैं फिर थोड़ा थोड़ा लेट करती गई, करती गई। मैंने सोची, मका ये बूंद रुक जा, जब धोका पूजी करै। इब न्यू बताओ भाई, उड़ै पाणी भरया है, पाणी का मैं वो पूड़े पापड़ी तराए का तो कोई फायदा नहीं। माता जी तो खरा के खाती नहीं, लेकिन अपने पशु पक्षी हैं, वे तो खावेंगे। तो फिर ज़्यादा लेट भी नहीं कर सकती, क्योंकि वो मम्मी के आदेश हैं तो करना है। मैं तो लेट तो यूं करूँ थी, मका पाणी पूणी उतर जाए, गाला में भर रहा है, पर राम जी उतरण कोन्या देवै, इसलिए मैं इब अपना स्टार्ट करूँ हूँ। और मन्नै अपनी रसोई भी कर करा ली है, संगवा ली है, झाड़ू पोछा कर लिया है, बर्तन मेरे रह रहे हैं। चाय तो आज कई बार बन ली है, क्योंकि मौसम इसा है तो चाय तो बार बार बनेगी। तो बेबे मन्नै इसमें पाणी भिगो रखा है गुड़ गाड़, और जी मैं चून छान के और भे लूंगी। छोटे छोटे पूड़े पापड़ी तारया करें, पूड़े पापड़ी तार लूंगी। एक एक दो दो न्यू बालकां तै भी तार के धर दूंगी, क्योंकि घर में चीज बने और बालकां ना मिले तो फिर तो इसा अच्छा ना लागे ना। और देखो आज मैंने कितनी बड्डी बिंदी ला रखी है। आप सब बताइयो, एक आधी बार होना चाहिए ना, हमेशा मैं छोटी लगाऊं हूँ, तो एक आधी बार होना चाहिए। असल में बात के हुई कि मेरे आगे या बड्डी ये बिंदी आ गई, यो ही पत्ता आ गया, तो दूसरी मन्नै काढ़ण की कोशिश ना करी, या काढ़ ली और ला ली। बताइयो किसी लागे है कमेंट करके, और आप सब न्यू भी कमेंट करके बताइयो आप सब के यहाँ बारिश हो रही है या नहीं हो रही है। ठीक है, म्हारे तो इबी भी होण लाग रही है। टाइम और दिन तो मैंने आप तै बता ही दिया है। तो चलां इब करां अपना स्टार्ट अपना बनाण का। देखो, हर एक चीज मैं आज शेयर नहीं कर पाऊंगी, क्योंकि ना तो कोई पकड़ण आला मेरे धोरै, और म्हारा जो ट्राइपॉड है वो भी खराब हो रहा है, काम नहीं करता है। ठीक है, तो इसलिए बस मोटा मोटा हाँ पहले बता दिया, फिर धोकण धाकण ताईं देखूंगी, मम्मी नै कहूंगी मैं, मम्मी आप धोक आओ। अगर जाया जागा तो, रास्ता होगा तो, मम्मी का तो पायां में दर्द भी रहा है ना, अगर रास्ता नहीं होया तो मैं खुद चली जाऊंगी, पाणी में तो छब्बड़ छब्बड़ करती। ठीक है, तो जी बना ल्यूँ हूँ। और माता रानी धोक दूँ हूँ और फिर आपने भी खुआऊंगी, दिखाऊंगी, ठीक है। ओके। तार दी है बे मन्ने तार तूर के और मम्मी ताई दे दूंगी। अब मम्मी ये धो के आवेंगी, आज मेरा काम रह रहा है, मैं अपना काम संगवा लूंगी। अपना काम था वो दिया कर। बालकां तो सब के सिखाणा पड़े सै। सूख तो रहा होगा उड़े। निमट गया भाई, यो एक काम तो बड़ा काम था, निमटा दिया। और ये मेरे रह रही हैं बर्तन, पहला तो समर ने बना के खवाऊंगी, एक एक दो दो जो जिसे जिस तक खाए जाएंगे, और फिर अपने बर्तन साफ करूंगी, ठीक है। और फिर उसके बाद मेरे ख्याल तै आपने शाम ने ही मिलूंगी मैं फिर, क्योंकि फिर मैं अगर राम जी खुला रहा तो मैं आज चली जाऊंगी अपनी दुकान पे, चाहे फिर नाटक की शूटिंग करेंगे, कुछ ना कुछ तो करना ही है, ठीक है भई। तो जब तक सारयां ने बाय बाय।